मैं सुधा पांडे अपने अवधि संगीत चैनल में आप लोगों का स्वागत करती हूँ। आशा करती हूँ आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। चलिए आज मैं बहुत प्यारा एक भोले जी का भजन लेके आई हूँ। कैसे लगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताना। आग लागल भोला राउर तो होरी मड़ैया, आग लागल भोला राउर तो होरी मड़ैया, टप टप चुअत बाटे बारे खाके पानी, टप टप चुटे बारे खाके पानी। राउर बुझात नाही बाटे मोरी परेशानी, राउर बुझात नाही बाटे मोरे परेशानी। दुबई में महल बनवायदा भोले दानी, दुबई में महल बनवायदा भोले दानी। ऐसे ना नाराज होके ये हो मोरी रानी, ऐसे ना नाराज हो कावे हो मोरी रानी। कुछ दिन खातिर जात बाटन देव घर बानी, कुछ दिन खातिर देव घर जात बानी। बीतत दियत समनमा कुछ बात तू मानी, बीत दिया समनमा कुछ बात तू मानी। जल्दी से महल बनवायदा भोला दानी, जल्दी से महल बनवायदा भोला दानी। भांगिया का तू लेत बाटा मजा बानी, भांगी तू लेत बाटा मजा बोल। पीसत पिसावत हमरा होला बड़ी परेशानी, पीसत पिसा हमरा होला बड़ी परेशानी। मन सा पुराई तोरा सच कहत बानी, मन सा पूरा तोरा सच कहत बानी। अब के सामनवा बीज देत हम बानी, अब के सामनवा बीज ढेर हम बानी। बड़ा तकलीफ सही हम जानत बानी, बड़ी तकलीफ सही हम जानत बानी। दुबई मामा हल बनवायदा भोले दानी, दुबई में महल बनवायदा भोले दानी। आग लागल भोला राउर तो होरी मड़ैया, आग लागल राउर तो होरी मड़